मैया मतलब माइये होले माइयों से बढ़ के जोन माई होले वो मैया होले क्या जी कि केहू दुनिया में कतनो दुलारी भैया आज तो अपना घर पे आदमी आइल बा ऐसे दू शब्द ज्यादा बोला गुड्डू भैया पैसा रुआ के बाद 100 गो भाई कहे वाला मिली है 100 गो फूफा मौसा चाचा कहे वाला मिली है लेकिन कतनो पैसा कमा ले कितनो रुपया कमा ले माई को कहीं ना मिली माई कहीं होले अगर सच बात बता अपना अपना माई खातिर अपनी ताली बजा दे आजकल लोग के पैसा हो जाता लोग अपना माई के वृद्धाश्रम में रख देता ओ माई के बारे में नहीं सोचो जो अपन नींद दूर के बबुआ के सुतौले बिया जो अपन भोजन छोड़ के बबुआ के खियौले बिया पियौले बिया तो हम तो गई बात गईले बानी हमेशा गाना कि केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी कहीं हो खेली महतारी अरे पुतावा का पुत भले अरे होइउ जीवा के गाई हो खेले कि माई मटियो के हो खेले तमाई हो खेले माई मटियो के हो खेले तमाई हो खेले माई मटियो के हो खेले तमाई हो खेले केहू दुनिया में कतनो दुलारी होखेली महतारी अरे पुतावा का पुत भले होइउ जीवा के गाई हो खेले पुतावा का पुत भले होइउ जीवा के गाई हो खेले माई मटियो के हो खेले कमाई हो खेले माई मटियो के हो खेले तमाई हो खेले चाही नहीं अन धन खजाना सिंगवा रउआ दादी जी के आशीर्वाद से इतना सुंदर श्रद्धांजलि समारोह रखले बनी अगर रउआ के देख के एक दो लोग भी अपन माई के प्रति अपन मैया के प्रति अगर केहू के भी दिल में प्रेम जाग जाए तो एकरा ले बड़ और कुछ ना हो और पूरा दुनिया घूम ली हर धाम कली आ घरे माई बाबू खुश नहीं कन तक कोनो धाम के फायदा नहीं के एक करे चरनिया में बस चारों धाम हो एही के पूजा ले कन्हैया श्री राम हो याद करी जब रुआ छोट हो आ गलती से चोट लागल होई
आ मैया ओकरी कहत किनारे बबुआ के चोट लाग गई तो सच बताओ तनी मैं दर्द भाग जाला कतनो दर्द है जब माई दादी कहले सुनो धरो बबुआ के छोट छोट न लगो आहा भैया पैसा से ना किनाई अरे दुख में ओढ़ावे गुडू अचारा तू है नु दवाई हो खेले गुडू ओढ़ावे आंसू अचारा तू है नु दवाई हो खेले माई मटियो के हो खेले कमाई हो खेले माई मटियो के हो खेले कमाई हो खेले दुनिया के छठी माई सब कुछ दिया रवि भैया इतना भाग दौड़ की जिंदगी हो गई बा आदमी जब अकेला बैठेला ना तो मन करला माई के जब याद आवेला तो मन करला कि माई भिरी चल जी लेकिन इतना लोग के पास वक्त नहीं कि माई के भिरी जाओ आ चोट लागेला तो सबसे पहला मुंह से ही आवाज आवेला आहिरे माई तो कोनो कष्ट दुख होके माई सबसे पहले याद आवेला कौनो विपत्तिया में याद आवे पहिले मानवा के बात कलू सभा से कहिले झूठ लागे सौसे चाहता तमाई नु सच्चाई हो खेले झूठ लागे सौसे चाहता तमाई सच्चाई हो खेले माई मटियो के हो खेले तमाई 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 हो खेले ऐसे माई से बढ़ के क्यों लिखे और आज दादी जी के आशीर्वाद हमनियों के लागे रहल बा ऐसे हमने के बढ़िया कार्य करत रह जा और परिवार में प्रेम बनल रहो हमनी सब भाइयों के प्रेम बनल रहो काहे कि एकता में बहुत ताकत होला और ये एकता रही तो कोनो भी नामुमकिन चीज हमनी के मुमकिन कर दे और गुड्डू भैया ये आपका घर नहीं है आप हम आते आते बोले कि आप आ गए हमको नहीं हम अपने घर पे आए हैं और जितना आपका तारीफ करें कम होगा आप हम लोग के साथ कदम से कदम मिलाकर चलते हैं तो हम छोटे भाइयों का फर्ज बनता है कि आपके सुख दुख हर समय हम लोग खड़े रहे आपके साथ बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत